अब तो टिके ना करी अजी पाहुजी काहे गल मात नहीं जी सब के टिके करी दोसरे हो जी टिके कइले से। अरे तो जौन रसम बताऊं तो करबे ना करी आदमी। तारा रसम के फेरे में तो हमर जिंदगी भसम हो गई। अच्छा ताके के साली ओड़िया ताके ले बड़ेरिया हो ऐसन बरवा खोजल ए पापा निपटा गावरवा हो ऐसन बरवा खोजल ए पापा जीजाजी के फोड़ अजी ओढ़ा से परिछल जाला जी। परछल जाला का ये हां पवाड़े बाप रहन का मारे मुंह फोड़ दे तो शुभ होई ऐसे ना होई शुभ ओसे ना शुभ होला सारा कैसे वैसे ही परिछल जीजाजी के बगली में मुसोटी भी आइले हो जीजाजी कहेले हमार दीदिया भी आइली हो जीजाजी कहेले हमार दीदिया भी काहे का टोपिया उगल जाना तो के कपार छिलो एवन तो टोपिया बार-बार खोल देता रू कौन बात हटा बुकरा आय दादा बाहोजी मालिश करा कने मालिश करा गाइन दीदी गाइन जीजाजी के घरे बगली में मुसटी रोका चूरा है क्या कर देलु है को दिन के बेमारता बना देलु हमरा के को दिन के बेमारता बना देलु आ दूल्हा कहेला ना हमार दीदिया भी खत्म करा अरे हमर काजर फगर ना हो अरे लगावे त ए नेटवे का का एकदम से हमरा के नेटवर्क कहता लू कहम ना नेटवर्क कहता लू हमरा के नेटवर्क कहता हम नेटवर्क है हां चलो लड़के के बियाह नेटवर्क कइले बारू ओसे ही लागत नेटवर्क कइले बारू नेटवर्क कइले बारू क्या हो नेटवर्क से बियाह हीरा है रावड़ी जी के हीरा है नहीं ऐसा सो के कैसे नेटवर्क कह दिलिया कैसे नेटवर्क कह दिलिया ओसे ही करते बरा बैठ कैसे नेटवर्क कह दिलिया करी छै त जौन करत ऐसे त करे बैठ पाऊ ना ना ये बेथी लगल बा ये ड्रामा लागल हम ना पे हम कोट हम ना पे हम ना पे तोर मातारी कैसे हमरा के नेटवर्क कह देलसिया कैसे कह देलसिया तोर मातारी नेटवर्क हमरा के लगा दी खोद अच्छा धीरे से खोद खिया ए पाहुजी करवाली ए जी हमारा बाबू घरे काहे आइला या हो जीजा आई का कर दे आए जीजा जी के चुरुकिया होते होते हमें उड़े लगल गोते पूनम कहेली छटवाला सनम ब्यूटी पार्लर में सेट करवाला सनम फिर भी बढ़ गई होते आई का कर दली हवा में उड़े लगल गोते फिर भी बढ़ गई होते हवा में उड़े लगल गोते तुर दो चार गो झड़ जाओ ए जीजा जी पुनी पाहुजी जाके खूब बढ़िया से कपार में तेल लगा के नहा ले नहा के आई को कहिले बाल झाड़ ली बात तो हइए नहीं खेरवा टकला हो गेल बनी के मुंह रहे जी दादी तो है ना बेदिन कोइल बोला आगना में बोला के ली है जीजा जी हमरा शादी है खिलाए ई बर के खोजा रे हमरा शाम सुंदर गौरी के छुंदर आया रे हमरा शाम सुंदर गौरी के छुंदर आया ई बर पापा खोजा रे हमरा शाम सुंदर गौरी के मुंह तकना आया रे अरे रोका हाय कैसे काजर लगेले बड़ो कैसे लगेले बड़ो काजर है कैसे ऐसे काजर लगा ऐसे काजर लगेला दूल्हा का ऐसे काजर लगेला दा हमरा जूता पहन के भागी जूता केने बा ले हमर जूता ले लो हमर जूता लिया ले हमर जूता लिया हमर जूता लिया हम चुरा लेने नेक दी नेक हमने निकाले ई कैसन मन बाड़ू चोर बिया
ई जूता चोरा के कहती हम चोरा ले बनी साली है ए बबुआ सुना कहो भाई के बियाह में गइल नहीं ना हमने की कोई भाई के बियाह में तो कोई बन ले हसन काजर तो काटा पानी में के लागल तो ओकरे दुल्हा ना बनाओ दुल्हा बना सुना ए बबुआ तो जे साली वाले जूता ना चोरे ले ना हे तेल धइल में बुझाते कि कितना दिन का अलामत मेहरारू की हम हां वो सही धरा हमरा ई के ये रीति है रे जी पूछे हटे जी पाहुन जी किसी आई ना जला बड़ी तपस्या से मेहरारू सुगर मिले नी हट पानी मानी सुगर देले बनी जा हमरा कइबा कैसन बना देन जे बुझाते कि डूबा डूबा एक होकी हैला पेनी ली पाहुन जी ना हमरा पे हम हाय हमर अरे दूल्हा जी हाय हमारा हाय निमने मुंह है बुझाते कि हाय बालवीर में का डूबा डूबा एक हई हैं हाय तो बनी मुंह बना देन जा कहत कि ए सुंदर लड़की मिलल बिया रगो आई सुगर कितिया कवाला टकला दवलिया पकाली अनीता चला दलिया पकाली खलबाता हमरा को काम बता का अतवार लिखल बा सोमवार लिखल बा तारा बहिनी के दुगो भतार लिखल बा तनी ताकला पूनम के 17 गो भतार लिखल बा तनी ताकला उल्टा पलटा मत गाई सबे उल्टा पलटा मत गावा लिखल बा तनी ताकला उल्टा पलटा गीत गा को बता निमन गीत गाई कब के चलला तू गाराए सुनी रा बनुरा कब के चलला तू गाराए सुधीरा घरवा में चोरल बाटा कइले हाय सिया राम के घर अनमा से धनवा चोरवा सब कुछ छोड़ गइले अनमा से धनवा चोरवा सब छू छोड़ गइले तोहरा पूनम के कइले बाबे जई हाय सीता राम के भज तोहरा गुड़िया के कइले बाबे जईती हाय सीता राम के भज अब जूता चोराई निकाल के दे दी रुपया दी काय के दी जो हम चोराई है पाँच गो 8 गो गाड़ी देलू लगा कहत लोग जूता चोराई पैसा दी हम जौन हम पैसा देम जौन हम अपन किना लेम ओकरा ले कमे पैसा में मिल जाई कौना गांव कहन जी की रीति रिवाज ओकरा ले कमे पैसा में मिल जाई पाहुन जी हां हाय पहना देले तो ठीक कोनी ई पैसा वाला रहे इहे दे दी इहे दे दी कम से कम 2 अच्छे के करा के जूता चोराई हनु हमरा के बुरबक बुझले बनी का आ फट दी पैसा वाला माला पाहुन जी एक छोड़ देना ना लगा जी हां लगा दो न टकला लौका टकालवा लौकत त अब तू एक बार और उछिल द लौकत टकालवा त ए पाहुन जी अरे साली माई बहिन सिखा के ना भेजल है जाने नहीं सरकारी में मजा पाले हम मजाक ना करी नहीं बहन तना लेकिन हमर दादी तो सिखौले रहे लेके जौन गाड़ी दी ओकर मार के हवार से कपार फाड़ दियो कल रहे तर दादी हाँ। आई हो दादी कर मेरा रुली गाड़ी में बैठाई हुर देखो होई आई लेके जाई सब सामान अपन दे देंगे जी काहे जी जा जूता ना ले तू धले रहा जूता ओसन से जूता हमका वो घरे धइले ए बने पाहुन जी गलत बात है भाई बैठाई साली के कहीं के बैठाई जी आओ दी साली के धक टंगरिया फाड़ देम अभी लेके जाई साली साली के धक लाते से चोर दे धक फाड़ देम टंगरिया अभी बूची दे इतना चलो। महंगा का किन के लिए हां भैया गोल लाग के रोल दी भेटल दी कुछ नहीं करोगे चलो ओ भाईजी ना चल। भाई बूची ए मम्मी जी हई सामान ना लेके जा बड़ी पागल लगाटा बनते बुझाता है आ हे तो घर बैग में जाके लेके देखे चल कौन सामान सनी जता जी गोरिया पे तार माई जतना पैसा देले बड़ी कुल दो हमरा के काहे का हमार सब दोस्त कहती है पार्टी मांगत बस और काहे कहती खाली अपन लड़की के देवे के बुझाइला आई पहुनवा त मत ना लुकल है ना में चिल्लाई जान हो चिल्लाई नहीं है कुछ ना बोलिए तो ई मत सोची ना के ना बोलब त का कर बुए ये छाती पे का चल ना तो का करब छाती पे चढ़त हला ना करी सुनाओ तनी का अभी परी छै तो कनी अभी बैठबे कनी अभी राउर करे जब चढ़ के थी दो ना ये जाके हमरा संगतिया सब ने फोन करता रह तो जाई फोन करता सुन मोर रखा देले सुन दी जाके देले तो दी जाके हम खले में तो खियाई ना हां तो हम ना देब काहे ना दे रौरन खइल बानी कि हम खइले बानी धक नो चले टीका बा अभी हमर बियाह लइका से भइल बा कि बानर से भइल बा त हमरा बुझाते नहीं खे हमार बियाह मेहरारू से भइल बा के कोनो कुतिया से भइल बा कुतिया ला कोई घर का कोई नहीं रह संगे बहुत करता लू हे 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 तरह के इज्जत भाव करेला
हां तो ओकरा बदले उ जे बोल देल बनी ना भाभी का बोल देले बनी हंसी मजाक ना करियन जे पाहुन जी फेर हमर बियाह होई जीवन में खाली हमर बियाह भइल आ तनु हमर मार ओद बात क देली लोग या के कर 10 गो होला सबके तय गुड़े होला काहे के दू गो तीन गो ना करला हमरा दू गो तीन गो नहीं करेंगे तो इधर ईमान बात में 2 3 गो करके हंसते होला जे का हमर कुछ सब ओ खत्म हो गइल तो जाते तब की जाने के बोले हंसे मजाक करे वाला आदमी हंसियन मजाक करियन ना ना मजाक कैसे आदमी करेला रौरो कम नहीं क्यों जो उफान मार के जुड़ाइए कोई बाप ना माई बाप की कसम आई हाथा ना कपार पे चमेली के तेल ध देले बड़ी ठंडा लागता रौरा के ई रिवाज हो कि ना हो जाके रिवाज ह कहता हूं काहे पिपरमेंट में नहवा देवेला रिवाज ह त और ठंडा क दी तू कहता ना गरमाइल बन जी रौरा हमेशा सीरियस मूड में रहिला हमर हमेशा घर में रहनी तब ठंडा करी दिमाग नु हमरा दिल गरम नहीं के ठंडा रहे करता पैसा लिया जल्दी जितना माई देले बड़ी ऐसे कैसे लिया दी तो धक मालेगा कुल मोच नच के ले गया कुल खर्चा पानी कर दे मैं ये करे के हिम्मत बता तुम नोच के खाई का चाहत मन ना नु उधरल बन जनावल चाहत नहीं घरवा में इच्छा करा करतिया फोनो पर रही से टेढ़े बतिया उतरे बियाह से पहले हम सोचनी कि जाए तो भीरी जाए तो सुधर जाए तू आई बुढ़ हमरा के सुधारे खातिर के बियाह क काज बड़ू सुधारे खातिर हमरा काज बड़ू पहले जाके मुंह धोई ये तरी करत नहीं ना तो बुझाता कि राक्षस लेखा लागत नहीं तो तोरे नु बहिनी राक्षस बनैले बैस अरे ये तरे करे लगनी जी आते दरी ना जाते दरी अरे तरे करे लगनी ना तार से डर लागल बा हमरा तार के जी कह के बोली ना साफ एकदम माई बाप ठगाइए कोलन का हमर बियाह क के आई जूता हमारे मिलबे ना कोई आय अपने नु कहनी है कि ना ले उतना तो पैसा करी के ना चाहिए मेधा मिटावल जाला के भाई के ना देबेला तो दे देबेला लास्ट में आवे के बजी हाँ। धले लिसन काहे परिचय से उतना उतना पैसा से अगनो में पड़ल तो ना दे सकत रही 1000 तो कहले कि हम जोन देले बनी परिचय ओकरा बदले में जूता चोरेले बनी हमर फेर द यही तरह दे देती जूता चोरेले का जरूरत रहे साली सरज के जो नियम हो साली सरज के नियम देखावत है हमरा के इनका लगा नियम कानून केहू जानता इनका लगा कानून कोई जानता हाय रे मामा तो साफ एकदम लकचड़ा बा हो फोन करी आई झूठो के मजाक मस्ती कइले सनु रामन से लिया के उनकर अथी पहुंचा द संजुता तनी मनी बेइज्जत कैसे हमर जिंदगी बाप रे बाप हेलो हेलो प्रणाम भाभी खुश रही बुची जी खुश रही ठीक बानी ना बुची केकर फोन हो आहो ठीक का बानी आ तू लोग सुना तारू भाभी हाँ बोली अरे हम ठीक नहीं की एगो बात जान ल तू लोग जब मजाक में कहलू है गाड़ी देलू है ना जूता चोरैले ये बुचिया उ सब सीरियस मान के जौन है जब पानी कइले बड़ा नु हमरा के का कही ई जी तो पागल ना न हो पागल हम चला के ना हम नहीं की जानी लंगटा देखई में लागत रहे हो भाभी आ काहे न घुमाई या हां बुचिया गोल लगते माई खुश रह बची कन्या की का करता हो साफ लांगटा दामाद खोज देले बड़ी तू हमारो में लंगटा कह देनी त कतना छरपत रहे रे बनरा नियन अरे का कही पूछली पजरे में कहता कि हमरा के काहे के अथी कहली हमरा के काहे नेटुआ कह तरी काहे नेटुआ कह तरी सुना ताई भाई हेलो हां बोलो बची हम तो बुझाते नहीं कि का करे तो जो पैसा हमरा के देले बहुत नु देख के आ एकदम कहता हम कि दे जल्दी हमर दोस्त दारू पिए के मांगत वसन पुष्पा बुची मत दिए जी मत दिए एक कहानी ना सुनी बतिया अरे हमरा के मारे पीटे लगियन त का करे 1 रुपया ले भेंट मत होके देबा अगर आज रुपया ले हल तो उ जिंदगी भर तार खून पीह ठीक नु एगो चवन्नी मत देही रउआ पुष्पा बुची का करब तू ये बताव कुछ मत कही हमरा भैया के भेजे तई ना जी हैं ऐसे कैसे असही बिया बन ना ले दे के बिया बन बाटे 1 रुपया मत दे उनकरा के एगो चवन्नी त भेंट मत होके दे नती उके चोरा के रखिए बची आई जाइए तोरा के हम कुछ बनवाए अरे मैं बते खाली बनवाही में रहेली से तोरा ई नहीं के बुझात कि का कर फोन उनकरा पकड़ के उनका के समझाव सन रुक ऐसे ना समझिए देखी जी उ लागत ना हाफ माइंड उनकर बुद्धि नहीं के उनकर घर से परिवार से आदमी बतियेली ओकरा ई ना बुझाइला कि दू गो साली बारी स जूता चोराइए ले से त एकनियो के सबक बतानी कुछ देइए दे देबे के हाल त देबे के हाल लेबे देना त ना उ जूतो ना ले बोलो अरे अपने में तू लोग झोटा झोटी कलसन हमार बात मत सुनियो सन हां कल वैसन बुझाता कि बोली पुष्पा बुची बोली का भौजी हम रखा तनी हो अरे बोली जी बुची जी
हुआ तो किसी आए लगना बोली बतिया बोली हेलो बोल दीदिया काट देलस का तो काट फिर देलस से लगाई ना मत लगाओ छोड़ा काट देलस ए मम्मी जी नीट बा एकदम बाटे हो अरे औरत उनका सामने आ नेटवर्क देखिए बना बना दे त काहे ना बनाई वो सही करल जाला नेटवर्क मारो में आके नेटवर्क आदमी ना ना कही कही। आ तू तो तेलावा धजल हमर पीनी के गई ना हाँ। मस्तियों मजाक उनका साथे कोइला थुइए बाटे हाँ। आज तो हम का जानिया के होता ना पिन के ना अरे तो सरहज मजाक ना करले त ना जी एक आ तो हम मजाक ना कर देला हमर बाछी कहिया से कहत रही कि दीदी के बियाह में जिए जैसे जूता चोराई मांगब जूता चोरा हमर बाछी के कैसे पापा जी के आ बड़का जना के इनकर भैया के भेजी भेजी हां हां अब उनका जिनके के सवाल बा हां अच्छे से बता दे केकरा घरे चलिए नहीं बुझी लड़के दे तनी खाना बच्चा लगा में जाई बांट के आई ए बुझी सुनी कने के हो हमर भाई के मिठाई बांध दी तो नहीं हो जा ओजी का सावेला भर भर वो आई जैसे ना जाई दे दी आई जी आई बांध के दे तनी दे दो हम देख तो कहबू जाके अपने मर्सरिया दे नमस्कार प्रणाम हम निकिता सिंह हमने के अपन टीम में हमने के को पारिवारिक वीडियो अच्छा लगी दिल से लाइक शेयर कमेंट करते रहे सबके साथ दी विदाई अगले वीडियो में फिर से मिल बाय बाय